खेसारी लाल यादव का अपना होली के गीत 2021 के वीडियो शूटिंग कर रहल बारे, जौना में से पिछलका साल के तरह इस साल खेसारी लाल यादव एगो होली के गीत आ रहल बा। बहुत बवाल मचाया हुआ है भौजी जिंदाबाद। और एगो अहिरान के ऊपर खेसारी लाल यादव के देख रहल बा, हाथ में लाठी लेले बारे और माथा पे पगड़ी, एकदम खाटी मर्द लागता नहीं। कमेंट बॉक्स में जरूर राय दी अपना। और जौना में अभी खेसारी लाल यादव आजकल लखनऊ में बा, 1500 ठो 20 ठो उसका गीत बैक टू बैक आ रहल बा, होली के गीत आ रहल बा। अपना राय जरूर कमेंट बॉक्स में जरूर बताई जा। और छोटे बड़े न्यूज़ सुनने खातिर चैनल को जरूर सब्सक्राइब कर लिहल जा। भोजपुरी मिर्ची वर्ल्ड के माध्यम से आप लोगों को भोजपुरी के हर एक न्यूज़ सुनने को मिलेगा आप लोगों को। और खेसारी लाल कैसा नया लुक लग रहल बा जरूर कमेंट बॉक्स में और चैनल को जरूर सब्सक्राइब कर लिहल जा। जय हो भोजपुरी। नेक्स्ट वीडियो में मिलते हैं। बाय बाय, टाटा, टेक केयर।